बैतरानी में खाड़। शिवा गुरु पूछथिन दिला के बतिया है, शिष्या किया कैला दान। अभी जो यहाँ दान पुण्य कर रहे हैं सब हमको दान नहीं कर रहे हैं, अपना अपना कर्म दान कर रहे हैं, अपना धर्म कर रहे हैं। यही ध कमाई लेके जेबू अपना ओहो सजनमा के पास। अरे हिया तो कुछो ना दीदी, हिया तो पति जी अगर बोलबो करथिन तो दो चार बार देबो करबू, लेकिन जब ओहो सजनमा के पास जेबू तोहरा के एक एक रुपया के हिसाब देवे पड़ी। कितना कमैला, कितना बनैला, कितना दान कैला, कितना पुण्य कमैला, कितना धर्म कैला, सब तोहरा के हिसाब देवे के पड़ी। आ कह के कैसे अगर भजन अच्छा लगी तो मीठे मीठे ताली बजैहा। हम जाना तनी ई गीत जमन के हेलो ई गीत जमन की दीदी के ना अच्छा लगी, बुढ़िया ने दीदी के ज्यादा अच्छा लगी। काहे कि जमन की दीदी कहा ना हम ई ना कहब, हमरा तनी ठुमका लगाए वाला चाहिए है ना। आई कहने कैसे हम सुखाला नदिया में धारा बहई है, हम बैतरानी में खा। सुखाला नदिया में धारा बहई है, हम बैतरानी में खा। शिवा गुरु पूछथिन दिल के बतिया है, शिष्या किया कैला दान। सुखाला नदिया में धारा बहई है, हम बैतरानी में खा। शिवा गुरु पूछथिन दिल के बतिया नो है, शिष्या किया कैला दान। शिवा गुरु पूछथिन दिल के बतिया है, शिष्या किया कैला दान। बोलिए श्री गुरु महाराज की ताली। जैसे ही आत्मा जब टूट जाई, जखन ये परमात्मा के पास चल जेबू, जखन ये पूछिए कि का दान कैला आ का पुण्य कैला, जखनी कहू हे महादेव अरे हमरा पास तो कोठी के कोठी भरल हले, लेकिन एगो खुदी तक दान ना कैली। अब की भर मौका दे दा, अब की फिर से जन्म दे दा मनुष्य तन में कि अब की सुप सुप दान करब। कहते हैं कि जब प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा। जब तोहरा के मनुष्य तन जब मिल गईले त गुमान में रहला कि हम तो सुंदर बानी, हमरा पास धन दौलत है, घमंड में रहला। अब जब प्राण टूट गईले त कहला एक मौका आओ दे दा। कोठी कोठी चौआ गुरुजी रखले हलियाई जी, खोदियो ना कैली दान। कोठी कोठी चौआ कैली दान। कोटि चौकी रखले रहली जी खोदियो ना कैली अबाकी का सिरवा गुरुजी माफ कारा जी सुपे सुपे करवई दान। अबाकी का सिरवा गुरुजी माफ करा जी सुपे सुपे करवई दान। क्या बात है? ओहो, पीछे वाला दीदी, अरे दिया, आहा, ताली दीदी, ओहो, क्या बात है? अरे जिया, क्या बात है? ताली, क्या बात है? का जब दुआरी पे साधु फकीर आई के तनी हे माई तनी हमरा के गुदरियो कम से कम दे दा, तनी हे हमरा ही गुदरी दे उतरा। अरे हमें खूब निमन निमन कपड़ा साड़ी पहनाइए और तोरा दे दियो, कैसे कहे? सरिया का पड़ावा से पेटी भरल जी गोदारी ना कैली दान। सरिया का परवा से पेटी भरल जी गोदारी ना कैली दान। पियारी पियारिया से गोदरज भरल जी गोदारी ना कैली दान। पियरी पियरिया से पेटी भरल जी गोदारी ना कैली दान। आवा की का सिरवा गुरुजी माफ कारा जी चुनारी करवो दान। आवा की का सिरवा शिव गुरु माफ करा जी चुनारी करवो दान। बोलिए श्री गुरु महाराज की ताली। अगर भजन अच्छा लग रहा है तो मीठे मीठे ताली बजाते रहिए। सेवा दीदी ताली, हाय हाय बढ़िया दीदी। अब जाए के उम्र में कम से कम भक्ति भजन कर सकते हैं। और कनिका लोग महल पे महल बनाते हैं, टाइल्स मरमर लगाते हैं, सोना चांदी से गहना जेवर से पूरा बदन ही ढक लेते हैं और कहते हैं कि सब हमारा साथे जाए। कितने तुम महल बना ला या सोना चांदी सब बना ला, लेकिन जखनी जे मर जबू आ जखनी गाड़ी मोटर कुछ ना काम दी है, कोठा बंगला सब धैल के धैल रही गई है, आ जखनी जे पहले हो ना सोनमा एगो बेसरियो ना देथो, एहू छाप के रख लेथो। कहने का सोना माँ से चनिया से पेटी भरल जी सीखा ना कैली दान। से चनिया से पेटी भरल जी लोहा सोना माया चनिया से बदन फारल जी लोहा बोना कैली दान। अरे सोना माया चनिया से देही भरल जी मोतियो ना कैली दान। अब की कासुरवा शिव गुरु माफ कारा जी सोना माँ करवै दान। की कसुरवा गुरुजी माफ करी हाजी हीरा मोती करबो दान। हे अब की कासुरवा शिव गुरु माफ कारा जी हीरा मोती करवो दान। की कसुरवा गुरुजी माफ करी हाजी हीरा मोती करबो दान। बेचारी जब छछन रही है, रो रही है कि हे महादेव अब की बार फिर मनुष्य में जन्म देगा, लेकिन महादेव कहने अब का जब तोहरा के मनुष्य में जन्म देनी तब तो कुछ न कैला, अब का करबे। अच्छा लग रहा है दीदी, अच्छा लग रहा है, अच्छा लग रहा है, ताली बजाइए। ओह कहते हैं, बड़ा ही भाग होता है तो मनुष्य का तन मिलता है, बहुत भाग वाले को मनुष्य का तन मिलता है, न तो कीड़ा में जन्म लेवा कि कौन में जन्म लेवा, कौन पक्षी में जन्म लेवा, कोई पता नहीं हुआ दीदी। इसीलिए मनुष्य का जन्म मिला है तो कुछ कर्म कर लीजिए, अपना नसीब बना लीजिए, धर्म कीजिए कि महादेव फिर से मनुष्य का जन्म दे दे। पैसा रुपैबा से बैंक फारल जी सिकावो ना कैली दान। रुपया पैसा से बैंक भरल जी सिकावो ना कैली दान। तन के है, अरे हमरा तनी 1 लाख के वेतन आवता, हमरा के 50,000 के वेतन आवता, बैंक में धर दे। बुढ़ारी में अगर बेटा पुतोह नहीं देते तो हमरा खाए ला होते, लेकिन खैबा का जखनी परान टूटी है बेटा पुतोह सब अपने में लड़ जाई है। हमरा हिस्सा इतना दे, हमरा हिस्सा इतना दे, मैया के हम रखलियो इतना दे, दवाई हम देवे लियो, मैया के देखलियो हम, हमरा इतना होलो, मैया के खर्च इतना जुमेलियो, हमरा इतना होलो, हम इतना खर्चा कैलियो, हमरा इतना दे, है कि ना दीदी। किरिए किरिए रुपया से बैंक फारल जी रुपया ना कैली दान। अरे रुपया पैसा से बैंक भरल जी सिकावो ना कैली दान। आबादी कासुरवा शिव गुरु माफ कारा जी नौटावा करवो दान। आबादी कासुरवा शिव गुरु माफ कारा जी पाना सौआ करवो दान। सुखाला नदिया में धारा बहै है हम बैतरणी में खा। सुखाला नदिया में धारा बहे हम बैतरणी में खा। सुखाला नदिया में धारा बहै है हम बैतरणी में खाड़। सुखाला नदिया में धारा बहे हम बैतरणी में खा। ए शिवा गुरु पूछथिन दिल के बतिया है शिष्या किया कैला दान। शिवा गुरु पूछथिन दिल के बतिया है शिष्या कैला दान। शिवा गुरु घर ही में बेटा बापू तो ही आहे, माया में गईनी भुलाई। घर ही में पति पारा में सवार है, उनखे में गईली भुलाई। लोग धन दौलत बेटा पुतो कहनी हमरा पास सब भरल है, हमरा कोची के दुख होते। लेकिन जब हुआ जेबू सब ऐसो आराम सब निकल जाए। बोलिए शिव गुरु महाराज की जय हो।